राम राम बेणो, आज मैं थाने केसर नानी माँ के चैनल पर 14 चीज बांटीजे संक्रांत ने। 14 चीज बांटिया आपणो के पुण्य मिले, के धर्म होवे, के दान होवे और के पाप कटे। तो बेणो 14 चीज बांटा नी, इमू की आपा एक साल में तक कीं न कीं पाप कर ही ल्यां, कीड़ी मकोड़ो जानवर होयो मार दियो, गौवां के लाठी हुई, किन गाली दे दी, किन गलत बोल दियो, तो आछो माड़ो होंतो होंतो थोड़ो बहुत करता करता अर आपा ने ओ पाप लागीजे। तो ई खातर ओ करीजे है कि भई कोई चीज को आपा दान पुण्य कर द्यां तो आपणे की ओ पाप मिट जावे और घर में सुख शांति हो जावे। अगोतर में भी आपा ने घर में सुख शांति के ध्यान इंगे किठे कियां धन है, थोड़ो कमावे, पाठ पूजा ही कोन करे, भगवान के ही कोन जावे, नाम भी कोन ले, तो भी आंके कियां है कि बांगो पिछले जन्म को दान पुण्य करेड़ो, के धन को करस्यां तो अन्न को भंडार बरसी, माया को करस्यां तो आपणा धन को भंडार बरसी। किन्नू ठा ई कोनी कियां पीस आसी, अर के करे नी के गायां ने हरियो गेरां, गुड़ खिलावां तो घर में सुख संपत्ति आवे। तो आपां जे पिछले जन्म को की कोई करेड़ो है, जन सुख भोगे, की कर सके दान पुण्य, आपणे भी खुशी हुवे, आपणा धन हुवे, आछो हुवे, सब कुछ हुवे, तो आपां भी दान पुण्य करां, आपां भी कठे ही मंदिर देवरा जावां तो चढ़ावां, कोई ज्यादा रुपया चढ़ावे, कोई आरती करे, कोई कठे भी प्याऊ लगावे, की लगावे, तो हर इंसान की इच्छा हुवे भई मैं भी करूं। तो इच्छा राखी करो मन में, भगवान की आस राखी करो, आस एक मोटी चीज हुवे, आस करया सब कुछ ही हुवे। तो बेणो संक्रांत बांटो शुरू करो भई, अब संक्रांत बांटनी शुरू करनी चाहिए। क्यों? कई उम्र थोड़ी है, कोई कह दे मैं तो फेर कर दूं, मेरू हुवे कोनी, करे कोनी, कोई बूढ़ी बडेरी है, करेड़ो कोनी, इतना साल हो गया बडेरी लुगाई तो के कोन कमायो, जद घर में आवे जद लागे कमाण ने के बहू बन गई है, सासू निकल, दादी बन गई निकली है, तो कितो कमावे, की न की करती रहे, करती रहे, तो इतो हुवे बुने एक दिन कर ले। हर साल यां देख ले, अब थोड़ी रही है, बोली उम्र होगी, रह कोन सके। अभी तक अगली चौदस देखे कि ना देखे संक्रांत है, तो 14 चीज बांगा हाथ हूँ शुरुआत करके ब्राह्मणियों गटू शुरू करके 14 चीज सारी बांट दे। खाण पीण को सामान होयो, बर्तन होयो, भई मी ज्यादा भी हो सके तो कोई बात कोनी। भई आपां सोनो चांदी, कई बार कई कमेंट कर दिया, बेना सोनो कियां बांटा, चांदी कियां बांटा, तो सोना को कोको भी आवे, पतली नोजपिन भी आवे, छल्लो भी आवे, बिंटी भी आवे, तो दान कर सकां आपां। तो बियूं आपणे की है पुण्य हो जे। कई बहना भी है कभी व्रत करे हो कोनी, भई आपां करनी चाहिए, थोड़ो थोड़ो शुरुआत करेड़ी है बांट दियां। कई बार अड़चन आ जे बांटीजे कोनी, तो इमें कोई त्योहार धोकणो कोनी हुवे, कोई करनो कोनी हुवे, तो कोई चीज हो बेणो आपके घरे सामान लिया के रख दे, रख गेर के ले भाई, वो सामान कोई घर में कोई भी सदस्य मैं कोन जा सकूं, तो दे कोन सकूं, कोई हो जे सु है सुतक है, तो वो बांटणो है चीज, तो घर को कोई सदस्य जाके दे सके, बहन होई, बहन होई, दरानी जिठानी होई, पड़ोस पड़ोसन होई भी, वो भी पांती को नाम है। जद भी आपां की करां नी के हे भगवान, ओ काम करियो मैं, ओ दान पुण्य करियो, तो ओ थारे अर्पण हो, आंग लागणो चाहिए, फल मिलणो चाहिए मन्ने, तो यां करनो चाहिए। तो शुरुआत करो बेणो, जद कठूं करनो है कि गट लियो, नारळ लियो तो नारळ तो आपां मेले राखां, कदी चढ़ावां कोनी, फोड़ां कोनी, ध्यान कोन राखां, तो गट लिया तो आपका जमावणा में घाल लिया, चाहे घरे ही खा लिया, चाहे खीर में घाल लिया, चाहे चीरा में घाल लिया। अर आपके गट लियो, एक एक सुहाग की चीज बिंदिया को पत्तो, तिल को दान होवे, तिल का लाडू बना लियो, कोई पूगे तो ने क्यों बने तो रेवड़ी लिया और मूंगफली सेक के। अर एक बेणो याद राखियो, 1 रुपयो यो चाहे सागे जरूर दइयो। इंगे बानो आपणे पुगे तो 5 दे और पुगे तो 10 दे और भी पुगे तो ज्यादा भी दे सको। तो यां के सागे धन को र के चीज को र माया को ई दान हो जाए तो ओ आपां ने एक को करां नी तो 1 लाख दे सांवरियो। अगोतर में के ठा आपां ने के के राजा भी बना दे। तो आपां ने भी सुखी देखां तो आपां यां कर लिया भई पिछले जन्म को आंगो आछो करोड़ो, अब मैं ही करूं तो मने ही आछो मिलणो चाहिए। सुख जिंदगी थोड़ी हुवे तो सुख भोगे खा ले, आछो खा ले पी ले तो आपकी जिंदगी सोरी टप जाए, राम को नाम आ जाए। दुख में वो राम को नाम आवे कोनी। 14 चीज शुरू कर ली बेणो, तो शुरुआत कर ले पंडिताणियों, कोई बहन सुवासनी कोई भी लागती है, बिन सब ने दियो। भई कोई सुहागण कर लिया, बिन बिन देओ, छोरियो और सब ने दे दियो। शुरुआत कर दी, दूसरे गेड़ा आपां सिंगार को सामान ल्यावां, तो यां ना गिणो भई बिंदी गिण ली, वो पर्स गिण ली, यां ना गिणो, सिंगार को सामान सारो ल्या के साथ लियो भई, इतो ही लागे आपणो, हरदम लागे, मेहंदी होई, वो पर्स होई, मांग होई, रोली मोली ल्या के आपके बीती इकट्ठी करके दे दे। की बेनू ना करीजे नी तो सारो कट्ठो सामान ल्यागे, सारी चीज ल्यागे, ब्राह्मणी ने बुला ले, आपकी जे कोई ब्राह्मणी ने की दे दे, और आपकी कोई बहन, सुवासनी, नणद, नाणदी घर में कमजोर होवे तो बीने भी दे सकां आपां, तो वो भी पुण्य होवे। कम्बल बांट्या, कोई चीज दिया, तो आपके शुरू कर लियो, दूसरे गेड़ा करियो के काम, आपके पेरण को भाई सूट बांट दिया, कोई साड़ी बांट दी, कोई आपके शॉल, स्वेटर और कम्बल बांटणो ना भूलियो भेणो, सर्दी को महीनो है, कोई भी अब कम्बल बांटां किने के जठे जिन दे गया हो, कभी पालो लागे रा कन है कोनी, थोड़ो प्रबंध है, तो वो थोड़ी देर ही ओढ़े कोनी, तो आपणी काया ने शांति मिलेगी, आनंद आसी, आपां ने नी बींको फल मिल जासी। दे गया हो, कठी स्टेशनां पर होवे, कठी झुग्गी झोंपड़ियां में होवे, बापड़ा बैठा होवे, कोई जरूरी कोनी है भई आपां घरां में ही देवां। जद होवे घरां सब गई होवे, थोड़ो थोड़ो कमावे, आजकल सब स्याणा हो गया, ध्यान राखे आपकी काया की। तो दे आणो चाहिए, बारे रे पासों आयड़ा होवे और होवे बापड़ा, तो बे ओढ़े जका ने देणो चाहिए, पेरण को, और को, जराब, बूट, ए चीज ना भूलियो। अगली चीज भेणो आपां यां कर ल्यां के भई अब ओ सुहाग को सामान बांट दियो, पेरण ओढ़ण को बांट दियो, तो अगली चीज के बांटां, तो आपां ने फल भी बांटणो चाहिए। कोई भी चीज जो आपां ने पसंद होवे नी वो, आ नहीं भई आपां सारी चीज एक एक ल्यावां, सेब ही सेब ल्यावां, केला ही केला, सारी भांत को लियाओ, सारी भेनां ने चार चार पांच पांच सारी चीज का भांत भांत का भांत भांत किन्नू मौसमी जको भी है नी, किनी देणो नी बाने दई आवे। ज्यादा जरूरतमंद ने ज्यादा दइयो, बां घर में कम है बाने ज्यादा दइयो, के बे खासी अर आपकी बांगी आत्मा आपां ने आशीष देसी। जठे भी दे गया हो, आपां यां कर ल्यां संक्रांत के दिन, के भई मैं फ्रूट बांट्या हूँ और मैं आ चीज बांटी हूँ आज, तो आश्रम में दइयो, कठे भी आश्रम होवे नी तो बठे दइयो। जरूरी कोनी भई आपणे अठे शहर में भी आश्रम है, तो आपां पासे जाके एक दिन पहला भी जाके दे सकां। आपका हाथों तो दान पुण्य होवे ही है। लियो भगवान, मैं इतो फल गो और गो दान करूं, मैं किनी को कोनी, पण थारे अर्पण करूं। बस वो नाम लेगे अर दई आवां सबने। तो आपके होवे भेणा शुरू कर लिया नी आपां 14। दीपदान करो, एक आपां ने चानणो जरूर चाहिएगो, आगे भी चाहिएगो। तो चानणो चाहिएगो तो कोई टॉर्च बांट दे, डेढ़ी ल्याके, बैटरी छोटी छोटी ल्याके बांट दो 14। जे न होवे तो मोमबत्ती लियो, माचिस की डब्बी लियो और बाने जरूर दे गया हो। भई ले थाने माचिस की, अब थाने भी चानणो कोनी अठे, लाइट कोनी अठे, दूर दूर रेवे, टिब्बा में रेवे, दूर रेवे, खेतां में रेवे, तो बां कन किसी लाइट होवे, न होवे, अड़ी मौके उठ जाए तो बाने जरूरत पड़े, तो बा मोमबत्ती भी जरूर जगासी, आपां ने भी फायदो हो जासी, चानणो होसी, तो गोत्र में भी आपां ने चानणो मिल जासी। तो ई खातर भेणो, ओ भी बांटियो, खाण भी बांटियो, आपां ने मीठो चीज चाहिए नी बांटण भी, तो आपां मीठो भी बणा के करां भई आपां 20 दिन नी आके संक्रांत के दिन ग्यारस है, चावल मूंगां की खीचड़ी को दान होवे, बांटीजे, अर खा भी लेवे, पुण्य भी होवे, अर भगवान के भी भोग लागे। पर 20 दिन या के ग्यारस है नी, जे चावल मूंगां की खीचड़ी चढ़े कोनी और आपणो बांटीजे कोनी, तो दान पुण्य बींगो तो होवे कोनी, दूसरे दिन कर सको। कोई चीज की मिठाई लियो, कोई चीज घरे बणा लियो, तिल का लाडू बणा लियो, या कोई घरे बढ़िया गाजर पाक काट लियो, कोई भी चीज हो, भी सूखी चीज लियो और बांटियो। अगलो खुशी खुशी खासी, अर बाने नी आपके काया में आप आनंद आसी, तो आपां ने भी आपां ने हो जी के ले भई भगवान ने मैं तो कोई दान कर्यो नी, तो मने पुण्य मिलणो चाहिए, संकट कटणो चाहिए। पुण्य कर्या, दान कर्या, धन होवे, अर काया निरोगी होवे। इयो कोई कोनी, कोई के दे भार उतरे, या उतरे, कोई भार भूर की कोनी वाएंगो, कोई बहम ना करियो। कोई भी आपको परिवार में होवे, दिराणी जिठाणी आपसरी में कोई भी होवे, बायली होवे, तो बांट के देणो चाहिए, बांट बांट के लेणो चाहिए। ले हुई है के भी की कोनी बाहर आवे को बात बांट, क्यों बांटी जाए तो जरूर बांटो, थोड़ो बहुत ही करके बांटो। हर कोई बहन करे भई मैं बांटूं, तो आपके हाथों दान कर्या, पुण्य कर्या, बहुत ही फल पुण्य मिले। एक भेणो दीपदान जरूर करियो संक्रांत के दिन। दीपदान या है कि सरसों को तेल या तिलां को तेल बीमें जे घाल के, जे सरसों को तेल हुआ तो काला तिल घाल के 14 दीपदान तो जरूर करियो, आपके घर में भी करियो। बींगो कोई त्योहार कोनी हुआ, भई वो आग्यो सारो मोटो त्योहार है, बणिया थोड़ी है, भई म्हे दिया भी कोनी करां, आपां लाइट भी जगावां, सब कुछ करां, किंगे घर में होयड़ी हुआ, बूढ़ा बडेरा कोई गेड़ा हुआ तो आपां कर कोन सकां, तो करनो चाहिए। ए तो कहे यमराज, धर्मराज, पोपा बाई, भगवान विष्णु भगवान, सबका ओ दीपदान हो जाए, यमराज जी इता राजी हो जाए, धर्मराज जी, तो आपणे बैकुंठा में चानणो हो जाए, बास मिल जाए। घर में करे के काम मंदिर कन करो, रसोई घर में करो, पळसा के करो, तुलसा के करो, आंवला को पेड़ है तो करो, बेलपत्र के करो, अर आपके केला को पेड़ है तो विष्णु भगवान को नाम करो। एक दक्षिण दिशा में जरूर करो यमराज को, पोपा बाई को, धर्मराज जी को, कमले कने जरूर करो। 14 दीपक आ गया तो आपके घर में करो, और 14 दीपक आपां गौशाला में कर गया वहां तो बहुत ही चानणो और पुण्य हुवे। गौ माता तो या है कि आपां ने अब भी कित्ती काम आवे, बिंगो आपां थोड़ो बहुत सिंगास ल्याके घर में छांटो करां तो पवित्र हो जाए घर। आपां आप लेवां तो आपणी काया पवित्र हो जाए। और आपां ने गौ माता को जरूर ही चानणो करना चाहिए। एक ज्यादा ना तो बेनो जरूर दीपक 14 ना तो एक दीपक गौशाला में जरूर कर गए। यो कठे भी मिंदर है, कठे भी आपणे शिव जी को मंदिर है, शमशान घाट में शिव जी को मंदिर है, कठे भी है तो आपां ने दीप दान जरूर कर के आणो चाहिए। चानणो रे करना हुवे, नहीं हुवे तो या कह दे ना भाई दीपक कोन करां। कोई ग्वार गांव में, गांवां में और हुवे तो बेम करे, शमशान घाट में कोन करां। कोई बात कोनी, शिव जी को मंदिर है, कोई और देवता को मंदिर है, तो बठे मंदिर के पीपल कने आपां कर सकां। पीपल में सारा देई देवता रेवे, शनि महाराज को मिंदर हुवे तो बठे कर दियो, पीपल में सारा देई देवता रेवे तो बठे आपके करियो। दिया करो जणे बेनो लंबी बत्ती का करिया, सरसों का तेल का करो। तो लंबी बत्ती का दीप दान करां नी जणे गोल बत्ती का कोनी करीजे, लंबी बत्ती का करना चाहिए। आपां दबादब घर में बंटेड़ी हुवे अर बीमें लगाई तेल करिया तो बेनो बा ध्यान राखियो, क्यों ना बंटीजे तो काचे सूत रुई की बा बत्ती हुवे, रुई की बा हुवे, काचे सूत की बंट केर बा कर आइयो। की बेन गो धर्मराज, यमराज, पोपा बाई, धर्म बाई बनाएड़ो है, तो संक्रांत के दिन जागे 108 बत्ती तेल की धूप दियो करनो चाहिए। माटी को दियो ले जाइयो, माटी को नहीं हुवे तो छूतो आप आटा को बना लिया, और बीमें खोपरो में या खोपरा में लिया, एक कराई को भर के खोपरो, एक आपके बो, और कोई भी मीठी चीज बना के चढ़ा गया। 108 बत्ती को दीपक हो गयो, एक में बड़ता ही करियो शमशान घाट में, एक बठे में। क्यों मोटी शमशान घाटी है, भूमि कल्याण भूमि में हर देवता की बठे फोटो लागेड़ी हुवे, राम की, राम की, सब की हुवे। तो यमराज, पोपा बाई, धर्मराज, ये बठे कोई की अड़चन कोनी है, कोई भूत प्रेत कोनी है, डरियो ना, आछो दिल खोल के कर गया आइयो। तो आपां ने या है कि बैकुंठा को बास है, और आछो आपां ने चानणो मिलसी, और जम की छड़ी कोन मारसी। आखिर घड़िया जका फूटा ही और जाणो ही पड़ जाए, तो जाणो ही पड़सी किताक दिन रिस्या। तो आपां ने बठे गोत्र में आपां ने आछो आछो मिल जावे। एक बेनो 20 दिन याद राखियो, गौवां ने जरूर छूतो फल खुवाइयो। चाहे कोई भी फल आपां आछो खुआ सकां, की ना तो गाजर गुजर ल्यागे भी आछी धोगे साफ करगे गुड़ जरूर खुआ गयो। मीठी चीज आगी, मीठी चीज गौवां ने खुआस्यां, हरेव खुआस्यां। एक तो ग्यारस आगी, एक संक्रांत आगी। इमें दो देव, दो हो गया भाई, आपां बार त्योहार मोटा दो हो गया। दोनों में आपां ने तो फल मिलसी और पुण्य मिलसी। ग्यारस के दिन बेनो किन भी आपां बेन सुवासनी हुई, आश्रम हुयो, कठे भी की गाबो उढ़ा गया स्यां, किन दे गया स्यां, और तिलां को दान कर गया स्यां, तो आपणा इतो धर्म पुण्य होसी बेनो, आपणो कोई जन्मां को पाप करेड़ो और बो मिट जासी। ठा ई कोन लागे, अब काल तो इतो सुनो त्योहार बढ़िया आयो है ग्यारस के दिन, तो आपां कोई भी दान पुण्य करस्यां नी, तो आपणो धर्म पुण्य होसी। बेनो शिव जी के मंदिर जावां, पाठ पूजा करां, घर में भी करां, तो याद राखियो, चावल ना लियो हाथ में, ग्यारस है, ध्यान राखियो। एक 20 दिन बेनो, चौदस के दिन भी संक्रांत आगी और सुबह जल्दी उठ के कोई नहा लियो, काला तिल घाल के पानी के मां थोड़ो सो गंगा जल घाल के नहा लियो। और सिर 20 दिन या ग्यारस है जण धूपे कोनी, थोड़ो बहुत छांटो दे लिया। क्योंकि जल्दी नहा लिया नी तो 108 गायां को दान करेड़ा को पुण्य मिल जासी। जल्दी नहाया, स्नान करिया, सूर्य ने अर्घ दिया। ब्रह्म मुहूर्त में उठ के स्नान कर लियो, सूर्य उदय हो गयो तो जद आप गए सूर्य के अर्घ दियो तो लाल चंदन घाल के, लाल फूल घाल के, और थोड़ा सा काला तिल घाल के सूर्य ने अर्घ दियो। तरवर तुलसी तरवर पान, पानी पियो सूरज भगवान। हे सूर्य नारायण, मेरे घर में प्रकाश और बरकत बनाए राखी। हे सूर्य भगवान, मेरे घर में प्रकाश और बरकत बनाए राखी। तो घर में सुख शांति राखे बेनो, 20 दिन शुरू हो जाए। एक तो सूर्य नारायण को लोटो डालनो, एक सूरज भगवान इतो प्रसन्न हो जाए, राजी हो जाए, तो सूरज भगवान राजी हो जाए, आपणे कोई कमी को रहे। ई चीज की ध्यान राखियो। बेनो वीडियो लाइक शेयर जरूर करे करो, सुनता रहे करो, और आपके बांटता रहे करो। कोई भी चीज होवे, गुड़ बांटियो। 14 आपां संक्रांत की शुरू करां नी, बीमें 1.25 सेरो बांटनो शुरू करस्यूं। तो बेनो 1.25 सेर शुरू करस्यो तो गुड़ूं शुरू करियो। गुड़ शुरू करियो, भाई 1.25 सेर गुड़ ही बांटणो है। पंडिताणी के घरे दियो पहलपोत, कोई भी लागे, बहन लागे, स्वासणी लागे, दादी पंडिताणी दादी हुवे, तो 1.25 सेर गुड़ बांटस्यो नी, बीं ऊं आपणे 1.25 सेर हो जा लीजी, अर आपके पुण्य हो जी। 100 दिनां में आपां भाई 12 महीना आसी नी, 12 महीना में 1.25 सेर के बोले, 100 चीज बांटणी हुवे। 100 1.25 सेर होगी, 1.25 चीज, 1.25 किलो तो होएगी, 100 चीज हुवे। तो आपां कीं भी बांट सकां, फल होयो, फूल होयो, जको भी आपां खास्यां पीस्यां, अर बा ही बा चीज देगे आणी भी घी भी देणो पड़े। घी देवां नी तो जापाली ने देवो, कोई भी कमजोर है बीने देणी है, खुवाणो है घी तो बीने देवो, तो वो आपां ने बहुत ही पुण्य लागसी। या भाई कोई बहन सुवासणी है, कमजोर है घर में तो बीने देवो, तो आपणे वो फल मिलसी, पुण्य मिलसी, वो जरूर देणो चाहिए। 1.25 सेर बांटणो शुरू करो तो 12 महीना में नी, कोई जरूरी कोनी अभी बांटो, 12 महीना में आपां 100 चीज याद राखियो, लिखा लियो, टाबरां लिख लियो, भी आपां 1.25 सेर चीज मैं बांट दी। तो यूं आपां ने हर चीज इच्छा होसी कि मैं अब कल तो आ अच्छी चीज बांटूं, भगवान ऊपर यूं आप ही देसी, साथ देसी, तो आपां बीं ऊं अच्छी चीज बांटस्यां, बीं ऊं अच्छी चीज बांटस्यां, जरूर बांटियो। और एक बेणो लड्डू गोपाल की ड्रेस संक्रांत के दिन जरूर बांटियो। क्यों पुगे नी तो ज्यादा बांटियो, नी अड़ोस पड़ोस में है, कोई भी है, आपके मंदिर में है, कठे भी है, नी तो मंदिर में ही दियो। राधा रानी की और लड्डू गोपाल की ड्रेस जरूर बांटियो। बीं ऊं है के कृष्ण भगवान द्रौपदी ने इतो चीर बधायो और इतो बीने साथ दियो, तो बीने आप कृष्ण भगवान ने आपां जे देवां, ड्रेसां परावां लड्डू गोपाल ने, तो ठाकुर जी आपणे पर मेहर करसी, कृपा करसी, वस्त्र की कोई कमी कोनी छोड़सी। तो आप बहनों याद राखियो, ध्यान राखियो और वीडियो लाइक शेयर जरूर करियो, सब्सक्राइब करनो ना भूलियो। अरे 14 चीज बांटणी को दान पुण्य जरूर सुणियो, करगे दान पुण्य करियो, यूं सात जन्मां को कोई पाप करेड़ो वो ही मिट जासी, आपणे फल मिल जासी। सारी बहनां ने राम ही राम, जय सिया राम।